नमस्ते जी। अज्ज अस तुसेंगी सनागे कि लोह्ड़ी ध्यार गी मनाने लेई डोगरे केह् करदे न। लोह्ड़ी गी मनाने लेई डोगरे हरण चाढ़दे न। हरण आखेआ जंदा ऐ कि इक जगह मुड़ा होंदा, उसी हिरनै दा मुकट पोआया जंदा ऐ ते ओह्दे चबक्खियें, ओह्दे आलै-दुआलै बाकी सारे मुड़े सखियां बनियै ओह्दे अग्गें-पिच्छें नाच करदे न। ते हरण सारे घरें जंदा ते हरणै दा कोई बी घर जाना बड़ा शुभ मन्नेआ जंदा ऐ। खासकर जे इस घर नमां ब्याह् होए दा होऐ, कोई छोटे बच्चे ने जन्म लैते दा होऐ, ओह् उस घर जरूरी जंदा ऐ ते उत्थै जाइयै खुशी कन्नै जेह्ड़ा बी कोई देऐ, पैसे देऐ, कोई तरचौली देऐ, कोई मुंगफलियां, रेवड़ियां देऐ, ते ओह् लेइयै हरण उत्थूं विदा होंदा ऐ। इक खुशी दा प्रतीक होंदा ऐ। ते ओह्दे बाद हरण इक नाच ऐ, जेह्ड़े डोगरे बड़ी गै धूमधाम कन्नै, जिस बी घर हरण जा ते हरण बोलियां गाइयै सनांदा उत्थै, "हरना हरना छाली दे, सुत्तें गी ब्याली दे।" इ'यै अज्ज दा हा साढ़ा हरण। ते जै हिंद जी।